अरे सुन ना हो, अरे अब क्या करबू हो, अब तो लाइकी और टिकटॉक भी बंद हो गई, अब कैसे वीडियो बनाइबू ए भौजी। पहिले तू त बनावत रहलू, पहिले तू त बनावत रहलू, पहिले तू त बनावत रहलू वीडियो टिकटॉक पे। पहिले तू त बनावत रहलू वीडियो टिकटॉक पे। अब का बेचबू, अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। पहिले तू त बनावत रहलू वीडियो टिकटॉक पे। पहिले तू त बनावत रहलू वीडियो टिकटॉक पे। अब का बेचबू, अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। नैहर के चौक पे, नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना, सब्जी अपना नैहर के चौक पे, नैहर के चौक पे। होठ में लाली, कान में बाली, कमर रहे तोहर कोई। लिपसिंग देवत रहलू जैसे फिल्म के कौन हीरोइन हो, फिल्म के कौन हीरोइन हो। होठ में लाली, कान में बाली, कमर रहे जैसे कोई। लिपसिंग देवत रहलू जैसे फिल्म के कौन हीरोइन। गजब के बारे पासवट तो हो, गजब के बारे पासवट तो हो। गजब के बाटे पासवट तहरी सकीन लौट पे। गजब के बाटे पासवट तहरी सकीन लौट पे। अब का बेचबू, अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे, नैहर के चौक पे, नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना, सब्जी अपना नैहर के चौक पे, नैहर के चौक पे। केस में चोटी बांध के छोटी कमर खूब लचकैलू। टिकटॉक के हीरोइन रहलू, पानी में आग लगैलू हो, पानी में आग लगैलू हो। केस में चोटी बांध के छोटी कमर खूब लचकैलू। टिकटॉक के हीरोइन रहलू, पानी में आग लगैलू हो। गोलू ओकिल फैन रहे, गोलू ओकिल फैन रहे, गोलू ओकिल फैन रहे हई तहरा शौक पे। गोलू ओकिल फैन रहे तहरा शौक पे। अब का बेचबू, अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। अब का बेचबू जाके सब्जी अपना नैहर के चौक पे। मिक्स भाई राधे कृष्ण डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।